बोलो रे भाई सब संतन की। ओ बेवासो मास पायो, मारो शंकर भोळो जगायो रे। ओ बेवासो मास पायो, भोळो शंकर भोळो जगायो रे। ओ बेवासो मास पायो, मारो शंकर भोळो जगायो रे। ओ बेवासो मास पायो, मारो शंकर भोळो जगायो। ओ, भगवान परमात्मा शिव शंकर अवतार असो सेवा भाया। आवाज देखो तुम्हारे। काका, तुम्हारा आवाज। Hello, hello, hello. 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 करताणी शिवशंकर अवतार असो सेवा भाया आणि वोर नामेर हो भोग भंडारा पूजा कररे जेरे सारू। ओ बेवासो मास पायो। ओ बेवासो मास पायो, मारो शंकर भोळो जगायो। ओरे माथे पर जटारो भार। गंगा बेटी माथे पयादार। संसारो री दो सहारो। ओ बेवासो मास पायो। ए गळे माई नागेरी हार। भस्म लगा मेलो नी रे पार। डब डब डमरू बजायो। ओ बेवासो मास पायो। ओरे माथे पर जटारो भार। गंगा बेटी माथे भार धर, पछू चांदारो लीधो सहारो। वा, वा। असो शंकर भगवानेरो अवतार वेगो। हो, गळे माई नागेर हार छ, भस्म टिले पर लगा मेलो छो, डम डम डमरू बजाय वाळो, जेरो अवतार सेवा भाया वेगो करन। हाते माई लीधो त्रिशूळ। इसरो डोळा सग पाळे पर। वा, वा। पडी गरज जन वघारो। ए देव आदि देव महादेव। राजूदास भजने बगावा। उदर पकड़ा जरा मेरो। ओ बेवासो मास पायो। शंकर भगवान हवा सो रामेरो जप कर आणि वो शंकर भगवान अवतार सेवा। कमी कर दे उपरेरो। उपरेर इको कमी करो। हेलो, हेलो, थोडा आवाज। Hello, hello. Okay, काळे वायर नंगारांचं और इको बंद। बेस दर बंद। बेस। करताणी खरोखर ओ सेवा भाया जेता भायारो हो नामेरो ध्यान करा, चिंतन करा, वर के ठिकाणी लाग। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। भाया तारो रे, रामरायारो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। माई सेवा भायारो, जेता भायारो, ओ रामराव बापूर आज नगरीर माई जय वेरो छ। कारण आवडी नगरी भरभराट छ काका। हो, ई आवडी नगरी, ई भरभराट छ। हा बा। खूप काही नगरी पुण्यवान छ। छ, छ। ए लोक दयाळू छ। मयाळू छ। हावनी। हा बा। आज 3 वर्ष वेगे फुफा ये तांडेर माई आवाज आहे। हा। तिसरं वर्ष जावे। तिसरं वर्ष। हा, तिसरे वर्षेर माई असो भावने ना। आतरीच पब्लिक मळस, कराई बी। कराई बी आतरीच पब्लिक। हा। हो। आणि सप्ताह उत्सव के दिन भाव तो एक दवाळीच। दवाळीच। कोणी काही? हा। बंजारा समाजारे सारू। हा। दवाळीच करण केला। हा। तूज विष्णु, तूज ब्रह्मा, देह रूप तू, तूज आत्मा। देह रूप तू, तूज आत्मा। देह रूप तू, तूज आत्मा। शंकर स्वामी तू रे, अंतर्यामी तू रे, जय। वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। माया तारो रे, राम राया रो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। हो, हो। तू ब्रह्म छी, तू विष्णू छी भगवान। हा, भाऊ करना तो केदस। काही केला ना? हो, सुमन दारासिंग राठोड। मस्त लाडकी भेन, लाडकी भेन सहकार्य करच फुफा। करच, करच। भाई, भाई घणे वेन चले गे। हा। हा। भाई, एक दी भाई वेन चले गे के गो? असो भाई पहिलो पकडाय ते बे। काही? हा, पहिलो सपडाय ते बे। भाई सपडाय करन, मिना 1500 मळ रेच कशी। हा। तमार कंदी तो 150, 150 बी कोणी मळेवाळ। कोणी? हा। भुकीच मररी ती तमे अतरा दिने। काही? हा बा। भुके कोणी मररी ती, पण बाटेच घरार देनी, पिसार मुंडो थोडी तर काढे देनी। हा, घरेर चाबी तमार हातेर माई रो तो पिसा केन गलो म्हणून कळ रे ते काही? कोणी? पण समाजेर माई, ओ, मुख्यमंत्री मस्त किंमत दिनो फुफा हमने। दिनो, दिनो। कारण बैरे कनेती मंडळीला 21 रुपया देणगी जेर बद्दल धन्यवाद करतानी। और लाडकी भेने रूपी के वाळे सांग काही जे कोणी आवडा भजन विचार करा ना। हा। आसमान तू, तू धरणी। तूज सूरज पावन पाणी। तूज सूरज पावन पाणी। तूज सूरज पावन पाणी। अजयंती तू रे, मध्यवर्ती तू रे। जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। माया तारो रे, राम राया रो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। हो, हो। आसमान तू, तू धरणी छी, तू सूरज पवन पाणी छी। हो, पण भगवान तार हातेर माई सारी सत्ता छ। हा बा। हो, तू बोलो तो ई ईश्वर सारी सत्ता तार हातेर माई छ। मी नाही बोलवत माझ्या बळे सखा भगवंत. वाचा. सांगी मंजूळ बोल तसे गाणी शिकविता धणी. वेगळा तो. पवित्र परमात्मा तारे हातेर माई छ करण. हा। तूज राजा सुख भोगी. तूज साधू योगी. तूज साधू योगी. तूज साधू योगी. एक पुण्य तू रे, सत्य सत्य तू रे, जय. जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। वा, वा। माया तारो रे, राम राया रो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। जय वेरो रे, जय वेरो रे। जय वेरो रे, जय वेरो रे। हो, तूच राजा सुख भोगी, तू साधू महर्षी योगी छे। पाप पुण्य तू, सत्ता सत्ता सारी तारे हातेर माई छ। कारण भगवान तोन ध्यान कर रे छा, तोन बला रे छा, की आजेर कार्य माई अजून कार्य सफल करजो। हो। हॅलो, ये चालू क्षेत्र प्रकाश रायसिंग राठोड, युवक साहेब 21 रुपया। आणि बी सुनील राठोड रहिवाळ पुणे, एनु सामती 21 रुपया आणि ज्योती विष्णू राठोड संभाजीनगर, एनु सामती सुद्धा 21 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी भगवान वो सत्ता तार हातेरे माई छ। कारण तू साधू छी, तू महर्षी योगी छी, पाप पुण्य सारी तार हातेरे माई छ। कारण तू फुलवा, तू बिजवा, रूप तू, तू पेरवा। रूप तू, तू पेरवा, रूप तू, तू पेरवा। ज्ञानी पता तू रे, सब सत्ता तू रे। जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। जय वेरो रे, जय वेरो, जय वेरो रे, जय वेरो रे। करताणी सेवा भाया, वो सत्ता तार हातेरे माई छ। कारण तोन ध्यान किदे, फळ वेताणी रस पाकरो, पक्षी वेताणी रस चाकरो। ओम स्वामी तू रे, रोम रोमेर माई छी भगवान, तू सेरे हृदयेरे माई वसरो छी। कोनी काई? हा बा। सेरे हृदयेरे माई वसरो छी। तू वसरो छी, वो सत्ता तारे कन छ। अच्छा। कारण तोन बलाय, तोन ध्यान कररे छा। हा। हो, कहा, वो जगतगुरु सेवा भाया जन्मेर माई आयो। आयो। जगतगुरु सेवा भाया जन्मेर माई आयो। हो, जन्मेन आयो करन बाजा बजाय कळो मा। कळो, कळो। हो। हा बा। नाहीतर असो अज्ञान समाज र। हा। समाज अज्ञान र। अज्ञान समाज र। हा बा। समाजेन नंगारा कोनी कळे आंगडी। कोनी कळो। भंडारा कोनी कळे। कोनी, कोनी। हो। करताणी हा। सेवा भाया जन्मेन आयो जनाती भजन कळो। कळो। सेवा भाया जन्मेन आयो जनाती भजन कळो। जनाती नंगारा बजायेर कळो। हा बा। सप्ताह करेर कळो। कळो। भंडारा करेर कळो। हा बा। नंतर अंगाडी आणून रीती ती काही फुफा। कोनी वेत्ती। बंजारों का रहना रान में, खाना पीना पान में, आऊस पुनव कान में। असो अज्ञान समाज में अज्ञान में सुज्ञान में लवाळो। हा, सेवा भाया वेगो। उ सेवा भाया वेन चलेगो। हा बा। कारण आज आपण भंडारो करे, सेवा भाया जयंती मनारे, ओन जयंती विषय में केला। तांडे तांडे बाबेरी जयंती सेवालालेरी। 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 ए, तांडे तांडे बाबेरी जयंती सेवालालेरी। तांडे तांडे बाबेरी जयंती सेवालालेरी। तांडे तांडे मेरी जयंती सेवालालेरी। वो सेवा भाया प्रत्येक तांडेर माई जयंती साजरी कररे साहेब। प्रत्येक तांडेर माई जयंती साजरी कररे छ, जयंती उत्सव मनारे छ। ही जयंती काई छ? हो, प्रत्येक समाजेन कळच की आपलो देव, आपला तो देव एक करुणी घ्यावा। पण तो आपलो देव छ, सेवा भाया बंजारा समाजेरो देव छ। करन जयंती साजरी कररे छा, करन जयंती दिवाळीरे समान मनारे छा आणि जयंती साजरी करेर गरज छ। आपलो देव आपणेन कळ जाई चाय। करन भजन केला गो। तांडे तांडे बाबेरी जयंती सेवालालेरी। तांडे तांडे बाबेरी जयंती सेवालालेरी। ए सदारा से कोचारी सेना। 15 तारीख दुसरे दिनामा। सेवालालेरी। तांडे तांडे बाबेरी जयंती सेवालालेरी। वर्षेन 15 तारीख दुसरे महिनाम ऊ जन्मेन आयो, अवतारी जगद्गुरु सेवा भाया जन्मेन आयो। बबन रायसिंग राठोड, एणुरे सामुती मंडळीन 21 रुपया दिने, जेर बद्दल धन्यवाद। हो। कांताबाई कांबळे, जे फुफा, भजन आपणेनच कळो, कोई नवल छेनी। छेनी, छेनी। पण मराठी समाजेर माई बी भजन कळच। कळच। हो, कारण हमारे कांताबाई कांबळे ये तैरे समिती सुद्धा मंडळीन 11 रुपया देणगे, जेर बद्दल धन्यवाद। कारण वो याडी बापेन धन्यवाद। हा बा। याडी बापेन धन्यवाद। धन्य का? हा। की वो याडी बाप सेवा भायान जन्मेन लाय भीमा नायक धर्मणी याडी। हा बा। कारण समाजेन भजन कळो काई? काई? याडी बापेन आराधन वेगो। सारी नगरीन मालम वेगो। काई जन्म दिनो ब्रह्मचारी। सेवालालेरी, सेवालालेरी। याडी बापेन आनंद वेगो। सारी नगरीन मालम वेगो। काई जन्म दिनो ब्रह्मचारी। सेवालालेरी, तांडे तांडे बाबेरी जयंती, सेवालालेरी। याडी बापेन आनंद वेगो, सारी नगरीन मालम वेगो, काई जन्म दिनो ब्रह्मचारी सेवालालेर। ओ जगद्गुरु सेवा भायार जयंती हुई। हा। हो, जन्मेन आयो करन जगदंबान मालम वेगो। ओरे मनेन आनंद वेगो। जीणा भजन थोडा यारी। सेवालालेरी, तांडे तांडे बाबेरी जयंती, सेवालालेरी। जगदंबा सेवा भाया जन्मेन आयो रे, जगदंबान मालम पडो। पडो। जो आज जयंती आवगी। हा बा। जयंती फेब्रुवारी महिना आवगो कन सारी महिला मंडळी मालम रच। आज जयंती उत्सव साजरो वेवाळो छ। हा बा। खरंच एकमेकेन भळर पूजच। हो, जयंती उत्सव साजरो करे जर खूप काही आनंद वेजावच। वेजावच। हा। आणि काही काही एखादी बाई रच। हा। जर ऊ कच काही ऊ बाई कच म्हणेर बाई, पौरान जाऊ। हा, तो घरती निकळायचं तो पौरान जाऊ की नाही म्हणेल समाधान करताना घरेच घरेती निकळ जाऊ। हा। जन बाई केरी, हा। पौरान जाऊ केरा निकाळू।